लेके आई बन। जल्दी सुनाओ कान तरसता। DJ संदीप राजनिकी तमकुही राज कुशीनगर DJ संदीप राजनिकी तमकुही राज कुशीनगर DJ संदीप राजनिकी तमकुही राज कुशीनगर लइका सुनर बा एकरा में हुनर बा इ तहरा खातिर ठीक रही। ठीक बा तो बजाओ रे। मिक्सिंग के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 95 010 51 335।